खर्च करके गांव वाला मन बर पानी के सुविधा मिल जाए करके तालाब निर्माण करवाथे। वही सरकारी तालाब म बिलासपुर तखतपुर के गांव गिरधौना म दूसर गांव ढंढन के पूर्व सचिव भगवंता सिंह राव लगभग 7 ले 8 एकड़ के तालाब ल कब्जा कर तालाब के बीच म ही अपन मकान बनवात नजर आइस। ये मामला म गिरधौना के ग्रामीण मन के कहना हे कि अधिकारी मन कना शिकायत करे जा चुके हे, फिर भी अभी तक कोई कार्रवाई नहीं होए हे। अउ तालाब निर्माण म एक अउ सरपंच के लापरवाही देखे ल मिलिस। तालाब के मेड़ के नाम म एक घर ल बना दिहिस, जेन साफ नजर आवत हे कि तालाब म पानी भरही त वो व्यक्ति के घर बह जाही। देख सकत ह कि पंचायत प्रतिनिधि मन कइसे अपन-अपन ले मनमानी करत हे। नया नया कोड़ाई हो रहा है सर, और ये सचिव भगवंता का मकान है, तालाब के अंदर में बन रहा है। तो किस किस पे बन रहा है? गांव वाले विरोध नहीं कर रहे हैं? गांव वाले विरोध किया था एक बार और ये रोकथाम हो गया था, लेकिन बीच में क्या है, फिर से चालू हो गया, ये रोकथाम हो गया था। किस किस पर हो रहा है? अब ये तो अभी तो बता नहीं सकते किसके ऐसे हो रहा है, इसके सरपंच के हो रहा है, कि सचिव हो रहा है, ये तो अभी हम बता भी नहीं सकते। अभी तो अंडरग्राउंड चल रहा है ये। हाँ। शिकायत अधिकारी? शिकायत किया था तो आया था वो जांच उच में, तब काम बंद हो गया था, गोदी उदी सब बंद हो गया था। हाँ। अब ये बेजा कब्जा दे यही हिसाब ले होइस हे। हाँ, घर का ओकर तालाब के का नाम है? तालाब के राजीव मिशन। कै साल हो गए? अब ये राजीव मिशन में बताए ना, 30 साल के आसपास होथे कहिके। अच्छा। अभी एमा का गोदी उदी खना है? हाँ, गोदी चलत हे एमा। ओकर बाद भी बेजा कब्जा हो हे? ओकर बाद भी यदि बेजा कब्जा होत हे। तालाब के अंदर? हाँ, तालाब के अंदर है। तो ओकर शिकायत सरपंच सचिव मन में नहीं कर? अब वो शिकायत ला मैं नहीं जानों भाई। अब नहीं जानों तो काहे मैं झूठ बोलूँ भाई। कई एकड़ होही तालाब ह? अभी लगभग 7-8 एकड़ होही।